देखिए भैया अभी हम निकल जाते हैं दामोदरपुर बांध पे। देख सकते हैं पानी की स्थिति एकदम तनी घटता। आई देखी पैंट के कच्छा बना दिल मैंने धीरज और कितना पानी बहा गए पानी अब ढेर नहीं तेजस भैया बाने। कैसा लगा था पानी हेल के? हेल के तो खूब बढ़िया लगा था। बाढ़ घोषित हुई कि ना हुई? बाढ़ घोषित ना हुई तो अब चलिए दामोदरपुर जवनिया के लोग वोटो करे ना निकली, इहो ध्यान देवे। हाँ जी, पंचायत के जनप्रतिनिधि के माध्यम से ज्यादा लोगन के समूह के संगठन बना के बीडीओ सीओ के माध्यम से कुछ मांग कैला के बाद ही निष्कर्ष निकालल जा सकता है। बाढ़ तो घोषित हो जाएगा चाहे पानी कम ना ही रहल है। से बढ़न तबाही ना होला ना ही तो बात बा। ऐसे बढ़न तबाही होला ना भैया कट गइल एकर वहीं तो कितना लोग ककुली धललस देही में। और कुछ राहत बा। अब सरकार से यह आग्रह बा कि बाढ़ घोषित करो। भाई पानी तो अब कम हो गइल बा, कपड़ा बांध जाता बांध पे वाला हो गइल बा। अभी हमनी के निकल गई जा, पानी पार कर गई जा, दामोदरपुर पुल पे आ गई जा। पानी ज्यादा नहीं है, कपड़ा बांध जाता आ सकता नहीं। दिन में पानी असही घटी तो बाइकों के रास्ता हो जाये कि भैया पानी पार करके जसही पुल पे चढ़ब तो ये दाहिनी तरफ चेतावनी लिखल साफ साफ बोर्ड दिखी। वीडियो के पोस्ट करके पहले एकरा के पढ़ ली, ओकरा बाद हम एकरा बारे में रवा से बात करब। हाँ जी, तो एगो वीडियो के माध्यम से नोटिस लगावे वाला से एगो सवाल बा कि कम से कम एजा जितना खाली जगह बा नु एकरा में 2-3 गो नंबर दियल चाहत रहा, जैसे एनडीआरएफ एसडीआरएफ एसडीओ, मतलब ये क्षेत्र के प्रशासन अधिकारी के जे भी क्षेत्र में होके राहत के कार्य करत होके उनकर नंबर कम से कम चाहत रहा है। यही देखे को मिलल है एगो बहुत बड़का विशाल अजगर जोन की देख सकता नहीं भैया सामने बा एकदम देखी कितना बड़का बा और सीधा चलल आवत रहल है बांध पे जहाँ लोग शरण ले ले बा। सोच सकता नहीं भैया अगर ई बांध पे आ जाई तो रात बिराती अगर केहू के कुछ ऐसा भगवान मत करस के अनहोनी होके, लेकिन बहुत ही सोचे वाली बात रहल है भैया कि दिन रहते लोग एकरा के देख लिहल है। लाइट के एकदम बढ़िया व्यवस्था बा, तनी मुनी हमारा कमी लगता लाइट है। लाइट जा और चाहत रहा कहे से कि बड़ साँप अजगर जीव जंतु कुल बांधे पे धोपो तारा से दियर में से आइजा हतना लोग बा पब्लिक बा तो समस्या तो बढ़ले भाई भैया। देखिए ये जिलेबी के व्यवस्था बा, आ जाएगा पैसा लेके जिलेबी मिल जाए संगे संगे भैया 500 खाली गिना